है मर्द जल्दी जल्दी काम करता तू लोग। हाँ गाँव के मजदूर मर्द तू लोग सिर्फ फुटाने का पैसा होता। धीरे धीरे काम कर, यहाँ पैसा ली है। अखक रोटी इनके नाश्ता चाहिए मर्द। हाँ 2 कमरा बनवाने में इनके 15 दिन लग जाता। अब 2 मजदूर का काम हमें खुदे करता ही। हाँ ऐसे आपके नमस्कार ढेला काका। हाँ खुश रह खुश रह खुश का रह। बड़बड़ा तोरा बतावो। है मर्द देखा था ना इतना दिन से कोरोना काल के बाद जब गाँव में आ गई तो रहे खातिर जगह ही नहीं। भाई लोग 2-4 दिन धई ना फिर कहले अपन अपन अलग हो जा। अब बताओ कि हम सड़की सूतब। पर्दारी का मामला हाँ है। तो सोच अपन हम खुदे बनवा लेते और का। ना ठीक हाँ, है। और का एम प्रधानियों लड़क पे हमने प्रधानी लड़क बा और ई क्या का करत लग क्या क्या करी। बताओ घरे रहलस प्रधानी होई। ए मर्दवा आई थे घर बनवाओ थे ना। का सुना पहले संजवा के रोज ही मुर्गा दारू चलाला पूरा जितना गांव के जगुआ लेके के बाटे हाँ। उधर डबाटे बूढ़ पुरनिया जितना सबके एकदम बंटी बबली पियाई ले मुर्गा कटाई ले। ओसे ओट मिली एक ओट हमार दा भाई नहीं होई। हो जाई मुअनी जियनी घूमे के पड़ेला ओटे खाती। का कहला है मुअनी जियनी केहू के सुख दुख में जइबा तब ना केहू आपन जान के तो कोटवा दी आपन है 2 ताला बनौले होई। तो दारू मुर्गा सुनाई दे। ओसे नहीं होई दारू मुर्गा लास्ट में चलावल जाला जब 2 दिन ओट होके कराला तब और जाके उतर टोला देखो फेंकू कि यहाँ मृत्यु भइल बा ओमे जा तन रो शोक सभा में तन खड़ा होकर इज्जत उज्जत बनैबा तब ना केहू तो से इथी करी। तो मतलब दारू और मुर्गा के लिए ओट नहीं दे। ऊ जमाना गई अरे बाप रे 50 से हमको तो मुर्गा चोरा कटवा भइली बताब। बाप हो बाप जाके सुख दुख में उनकर किया जाके तन मन भेक उक बनावो तन मन की। ऐसा नेतागिरी करे बा हां तो उज्जर कुर्ता पहन के जरूरी है कि है। उज्जर जइबा तन मन गिरबो ओइ लागी तबे बुझाई के नेता हमारा आपन हम। वहां जाके देखा पड़ी कि हाँ। हम आप तुहरा आपन है। हां एकदम आपन देखइबा तबे ओट भर कितना उठबा 16 गोट बा उनकर यहाँ बिरादरी स्वरो उनकर घरवा में 16 बा ऊंचाई दिए तो 60 ओट उनकर बिरादरिया के बा हो जाए। अरे मर्दवा हां 60 ओट अजुए जाती का करी हम बम्बई रहली में पता ना अजुए जात है कुल लेवे पड़ेला जा मर्द ऐसा ऐसा नौटंकी करम ना समझना उनके लगी कि अपन भाई है सब। हां एकदम वही ना ठीक बा चल तनी पड़ा तो कपड़ा पड़ा बदल के हां पहुंची ठीक है निका गाँव प्रधानी करब बाबू 5 साल के अंदर हेमंत समझ लो गाय गोरू बांधब अब बड़ा बंगला बनवा 4 आना काम नहीं करब बस कागज में गड्ढा खोदाई कागज में पुल बनी कागज में सड़क बनी और कुल पैसा हमारे घर में लगी बंगला खरीदी 4 मेहरारू लगी चली तनी कपड़ा पड़ा बदलनी फिर चली फेंकू की। हाँ बताओ जौनो एगो रहला तौनो चल गई है भगवान काम कोई। अरे बाप रे बाप बतावा जाए के मेरी कहबो ना कैलस कि हम जाए वाला बाटी। अब बताओ हम का करती हम तो भगवान बड़े अरे खाना खैला तो घरवा मैदान गईला ओले सब मुँहले आईला। अरे भगवान अरे खाना खैला सा मैदान करे गईला सब मुँहले आईला। अरे काम कोई घरवा खाना पीना खात रहला खैला सब भर पेट ओकरा बाद खेतवा ओरी गईला मुँहले आईला। अरे वाह कल से खाना के बनाई हमार दहिए चिवड़ा पर हमार जीवन बीती है भगवान। संगे रसगुल्ला एगो ले लो का करे तरकारी के बनाई आदमी वही पर जीवन काट ली का करे सूखा सतुआ उतुआ खाए। अरे के 5 गो एथी बनाई तरकारी भुजिया दाल के बनाई ओ बाप। अरे बताओ भैया ए भगवान भाई ए भैया एगो त मुए गई दूसरा के मुंहला पका लागल बाड़ा ए बाबू के हुआ ए ठाकुर चाचा का भइल
मरने के बतिया कितना बेर बताई खाना खइला से घरवा हाँ। गइला हो जिया खेत में हाँ। हो जा से मुंहले आइलो अरे बाप अब जा रो मत भगवान के जो लिखन थोड़ा केहू टार नहीं सकला केहू अमृत पी के नहीं आइल बा ऊ तो बाबा आज ही मरल बिहान तू मरबा नरसोई मरिया परसों मरिया पूरा दुनिया मर जाई बा सब के तो नहीं आइल बा अरे उम्र हो गई हर जोन 150-150 साल हो गई होई मर गया। मर जवान रहा 24 बरिस के बाटे 24 बरिस के कहाँ से मतलब भाई के हुआ है अच्छा तू अच्छा का जन्म बाकी के हो अच्छा लेकिन बाबू जोन हो हाँ। इतना पढ़ल लिखल लड़का पूरे गांव में नहीं MSc टॉपर रहल समझ लो साले अंगूठा छाप रहला रे अंगूठा छाप रहल? तो क्या करी कैसे इनसे हम भावना जुड़ हम समझ नहीं आते गांव में रहबे नहीं करी ले पर ध्यान दे फेंकू चाचा इतना सुरीला आवाज लड़का के रहल बाबू का कहीं जेले पड़िया मरले भैंस इतना बढ़िया आवाज की समझ लो उदित नारायण फेल हो गए बम्बई से आइल हने बाबू हम कहली ये फलाने थे गाना सुना था वो गाना गौले मीठ गाना हमारे अखिया रहा भर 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 पानी समझ लो पूरा चाटा होगा हमारे इतना रे के गवैया हमारे गाँव छोड़ के गूंगरला बैग चलाई के बोल नहीं ना ये गुंग रहा है गूंगरला अच्छा बोलना ही बहुत रहा क्या करे बाबू? पता दुख पा क्या करे बाबू? ऐसा लोग हमारा द्वार पे आ जाता अब हम बम्बई रही रे बहुत कुछ नहीं जानी ले तो ना जाने ला तब का अब का कहीं ए चाचा जोन भी हो बड़ा सज्जन मन ही समझ ले एकदम गाय रहला अरे साला से खतरा तो दुनिया में क्यों ना रहे हाँ अरे भैया मैं 11 को मुकदमा है साला के माथा पर खाली मकई चोरवला के धान काटला के गोरू चोरवला के रहला चोट्टा रहल अरे बड़की छोटा बाबू मत पूछो का अब जोन भी रहा लेकिन एकर चरित्र इतना बढ़िया रहल का बताही ऐसा चरित्र समझ ला कि कोनो दुनिया में महापुरुष के ना हुई ऐसा चरित्र दोबारा हो ऐसा चरित्र नहीं पैदा हो भैया हमरा पे पहाड़ टूटल बाटे ए साले पर 3 गो त 76 के केस में बलात्कार वाला चरित्रवान कहत है बात तरे के भेजला बगल तीन बार तई हमारे के छेड़खानी कइले बा अपने जब बचा के भागनी न तई काटने काट 3 दाई कहूं छड़ ले बा 373 के मुकदमा रहा 76 के 3 गो एकरा पड़ला हुनका के कहे हाली छेड़लस अरे हम गलती से छेड़ देले रहनी तब फिर हम लोग मना करे तू मत छेड़ा हम छोड़ देनी हम ओकरा बाद नाम लेनी एको बेर ए चाचा ई पढ़ल लिखल नहीं रहल पढ़ल लिखल नहीं रहल गुंग बा एकदम एक नंबर का चट्टा बा एकदम चरित्रहीन बा गुंडा माफिया बा बस सारे इतना ऐसे बढ़िया मर गया चाचा तनी हम मुहा दिखाते पार्थिव शरीर के तरी दर्शन कैली हम सतर्क हो जाओ अरे बाप सलमान खान कर लगे इतना सुंदर शरीर गला पे कितना सुंदर करिया के तिल बाए भगवान का है अरे मार दे सपवा ओदिए नु कटले बा ओकरा के है सपवा कटले बा देखा बाबा ही कहल जला किस्मत हैंडर से किया बच गया तकिया फूट गइल होत अरे बाटे आदमी मर गए तरा किया फूट लगे ले बस अच्छा ए बाबा जोन भाई हमार नाम ठेला बाबा है देखा तुहरे दुखे में आइल बाटी प्रधानी चुनाव होता
1 2 3 4 5 6 जितना तोरे वोट हो हमारे चुनाव निशान रहे। अरे साले के चुनाव के लगे अरे साला मार से ए तोर दुखा माल बाटी है साले तोर दुखा माल बाटी। अरे साला ते वोट लगा अरे है बढ़िया भाई मर गया पूरा बढ़िया भाई मर गया एकदम मरे जा जात रहा एकदम मरे जा जात रहा। उठ ऐसे उठ साला उठ भगवा की इज्जत के तड़िया पार कर दिल भगवा चल चल हम ओरे कहां रे माई अरे साला बतावा हम कहा तनी इस साला बाहर के आदमी रहला साला वोट मांगे आई रहला हमरे घर में मरल पड़ल भैया बना वोट मांगे आई बा साले ए बाबू एगो काम करो एगो काम ही करो कि अब घाटे पर के तैयारी करो।